संगवारी हो, आज के ये वीडियो म ये प्रश्न ला हमन हल करबो। प्रश्न का बोले हे, उपयुक्त विधि चुन कर हल कीजिए। ठीक है, हमन ला प्रश्न दिए जाही गुणा वाला, है ना, त वोला हमन ला देख के समझना है कि कौन से विधि द्वारा वह बनही, है ना, तथा अपने उत्तरों की जांच कीजिए। तो जो बीजांक विधि के सहायता से हमन उत्तर के जांच करथन, तो बीजांक विधि के सहायता से हमन उत्तर के जांच करबो। ठीक, हमन ला जो प्रश्न दिए रही, वोला देख के समझना है कि एमा कौन से विधि से ये हल होही, और ओकर बाद ओकर हमन बीजांक विधि से उत्तर के जांच भी करबो। ठीक है संगवारी हो, तो चलो शुरू करथन। तो संगवारी हो, ये हमन ला प्रश्न क्रमांक 9 दे हवय। ठीक है, येला हमन ला एकाधिकेन पूर्वेण अउ अंत्ययोर दर्श के अपि सूत्र से हल करना है। ठीक, पता कैसे चलथे कि ये विधि से हल करना है? तो ये जो इकाई इकाई के अंक हवय, ठीक है, एकर योग कतका हवय? 10 हवय। ठीक है, अउ ये बाकी जो अंक हवय, ओमन का हवय? बराबर हवय। ठीक है, एकर सेती ये दोनों नियम के कारण हमन हा ये सूत्र के उपयोग करथन। ठीक, तो चलो संगवारी हो, ये प्रश्न ला हल करथन। प्रश्न ला हल करे बर मैं हा ए मेर एला लिखत हव। ठीक, तो एमा का होथे, ये इकाई के गुणा ये इकाई से होही। ठीक है, तो 6 चौक कतका होगे? 24। ठीक, अब ये जो संख्या बच गे, ठीक है, तो एमा आप मन का करहू, 1 जोड़हू, काबर? एकाधिकेन पूर्वेण हरे, है ना। अब जो मिलही, 7 में जब 1 जोड़हू तो कतका मिलही? 8। ठीक है, तो 7 के आप मन ला गुणा करना है 8 मेरा, तो 7 अट्ठे कतका होथे? 56। ठीक है, तो ये आप मन ला मिली संख्या 5624। का पढ़बो एला? 5624। ठीक, तो यही का हरे आप मन के आंसर या फिर उत्तर। ठीक संगवारी हो, तो ये तरीका से ये प्रश्न ला हमन एकाधिकेन पूर्वेण अउ अंत्ययोर दर्श के अपि सूत्र से हल करेन। तो संगवारी हो, जब हमन अभी गुणा करेन तो हमन ला का मिलिस हे? 74 अउ 76 के गुणा करेन तो 5624। ठीक है, अब हमन ला जानना है कि ये उत्तर सही आए हवय कि नहीं। ओकर बर हमन बीजांक की सहायता से उत्तर के जांच करबो। ठीक, तो एकर सूत्र होथे गुण्य का बीजांक। तो ये 74 ला हमन बोलबो गुण्य, ठीक है, गुणक का बीजांक, तो ये 76 ला बोलबो गुणक, ठीक, गुणनफल का बीजांक, तो ये जो उत्तर आहे, इही ला हमन बोलबो गुणनफल। ठीक है, अब इकर हमन का निकालबो? बीजांक। ठीक है, तो गुण्य, गुण्य मतलब का हरे? 74। ठीक है, अउ का हवय? गुणक, गुणक मतलब का है? 76। ठीक, अउ गुणनफल, गुणनफल कतका हरे? 5624। ठीक, तो एकर हमन ह का करबो? बीजांक ला निकालबो। चलो संगवारी हो, बीजांक निकालथन। तो एकर बीजांक निकालबो तो 7 धन 4 बराबर कतका हो गे हा? 11। ठीक है, अभी भी दो अंक हवय, तो ले एक अंक करव, 1 धन 1, है ना, 11 के बीजांक तो कतका मिलिस? 2। ठीक, 2 ला ए मेर लिख दव, काबर गुण्य के बीजांक हरे। ठीक है, एला ए मेर लिख देथन, 2 ला, गुणा के चिन्ह है, है ना। एकर निकालथन गुणक के, तो 76 के बीजांक निकाले बर हमन लिखबो 7 धन 6। ठीक है, कतका होही? 7 अउ 6 13, 13 दो अक्षर है, अभी भी एला तोड़ना है, तो 1 धन 3। ठीक है, 3 अउ 1 4 मिलिस, 4 ला ए मेर लिखव। ठीक, बराबर है। अब एकर बीजांक निकालबो तो 5 धन 6 धन 2 धन 4। ठीक, तो 5 अउ 6 कतका होगे? 11, 11 अउ 2 13, 13 अउ 4 17। ठीक, 17 ला अउ लिखव, 1 धन 7, अब का आही? 8, तो एमे लिख दव 8। ठीक, अब संगवारी हो, थोड़ा से हल हमन ला अउ करना है। तो 4 अउ 2 के बीच में का होवत हे? गुणा, 4 दूनी 8। ठीक है, एती बर का है? 8। देखव आप मन हा, ये दोनों पक्ष हा बराबर आगे, मतलब हमन जो उत्तर निकाले हन वो ह बिल्कुल सही हवय। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, ये तरीका से हमन ये प्रश्न के हल करेन। और यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं हा ये चैनल मा आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही, अउ आप मन वो वीडियो ला सबले पहली देख पाहू। साथ ही प्रयास करू संगवारी हो, मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय अउ ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो प्रयास करू संगवारी हो, आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।